पी मलिक म्यूजिक की नई प्रस्तुति, पी मलिक। देखिए, कितनी बढ़िया बढ़िया बात बताई है। ये तजर्बे होते हैं, तजर्बेकार माणस तजर्बे की बात बतावैगा। और रेलवे में कौन सा बताओ था? अच्छा, ये और जैसा बता था हरियाणा में हंसी मजाक ये चलते रहते हैं। कोई महकमा हो उस पर भी, ये भी रेल वाली बात जिकरा कर रहा था भाई। एक लुगाई, अरे यार, संदूर घाल रही मांग में। अर वो उसकी सहेली थी, वहां दो चार डब्बने, मैं बोली, "ये भाई रोई आए, ये सारी लाल संदूर घालें, तू हरया क्यों फूक रही है मांग में?" ने बोली, "ये जाण दो, मत ना दर्द का आंगली लाओ, जाण दो।" बोली, "ना, ये सब लाल सिंदूर घालै, तू हरया क्यों घाल रही है?" ने बोली, "हरया ना घालूं तो क्या अपने भाइयां ने रोऊं?" क्यों? अक बोल्या, "छोरी चौधरी रेलवे में ड्राइवर है, लाल दिखते भरने में रुक गया है।" जय हो। अरे ये भाषा का भी जिक्र कर रहा था भाई दीपक, बदलती है भाषा। ये दादरी तो आगे न है ना, बाण के भाई अंग्रेजी में भी ओ की मात्रा ला दे हैं। बोले, "अरे क्या का फोन ले रहा है?" बोले, "आइडियो को।" अरे यार, इतना गजब हो। अच्छा, ये भाषा बदल दिया। इब एक दादरी तो ऊपरली साइड की सरदारा के ब्याही गई। अरे भी ये सरदार बालक हो ना इनका, जब तो बहुत प्यारा लग गया। इतने दाढ़ी मूछ नाम थी। दाढ़ी मूछ है, पता सारे एक से हो जाए हैं, ना नत्था सिंह का बेरा, ना करतारे का बेरा, किसे का नहीं बेरा। सारे पगड़ी बांधे पाछर एक से हो जाए हैं। इब ब्याही तो गई, चली भी गई, एक हफ्ता हो गया। रोज टेस्ट बदलो, समझ में ना आवे बात। एक हफ्ता हो लिया, जब बड़ी दुखी होगी, दुखी होके अपनी सासू तै ने बोली, "आ जी, इनमें तो मेरे आलो कुणसो है?" बोली, "ए?" अक जी मैं न्यू बूझूं हूँ, इनमें तो मेरे आलो कुणसो है? एक हफ्ता हो गया। ने बोली, "एक हफ्ते में छिक ली, मन्नै आज ताई ना बेरा लाग लिया मेरे आला कुणसो है।" तो ये बड़े गजब की बात है। ना तो बीरबानी 10-10 कट्ठी हो के, देखिए, औरत चाहे माँ हो, चाहे दादी हो, चाहे भाण हो, चाहे बुआ हो, सिर पे 1.5 कुंटल का भरोटा हो, बतलाण खातर स्यामी ते दूसरी आगी ना उसकी सहेली, 2 घंटे लाग जाओ चाहे, पन्नी में बदले जागी पाया ना, जाण की तैयारी नहीं करेगी, पूरी भांप नहीं लिकड़ लेंगी, आगे नहीं सरकेगी। अरे न्यू इकट्ठी हो गए जोहड़ पाणी जा, जब ये बीरबानी श्याम ने, तो भी बाथरूम हो गए, घर घर लैटरिन होगी, ये इकट्ठी बैठ्या करें जणु बाजे वाले जिम हैं। हाँ, फिर थोड़ा दुख सुख की बतलाऊंगी, मार गिरी जापे में कुछ नहीं दिया, कती सौका दी जाए रोए न। अरे वो अब पहले फैक्ट्री, मिल, सीटी बाजा कर दी। अब मिल की सीटी बाज गई, 5 बज गए। अर सवेरे सवेरे बीरबानियां जोहड़ पाणी जाण का काम। जब एक है सीटी बाज दे, अब खकाटा उठ्या कारीगरां तै, नुड़ी खड़ी हो ले, लोग आगे। बोली, "ना बैठी रहे तो मिल आले हैं।" मिल आले ने लोग नहीं मान रही है ना, सारे मिल आले नहीं है, यो बैठा लीली बनियान आला, यो रेल आला है। ना भाई, हंसण की बात से तुम मान मत लिए ये बात। भाई म्हारा भाई, लीलू कहाँ पास तो, लीलू म्हारा बड्डा रहा है, हमारा पिताश्री भाई, भीष्म पितामह। लीलू। हैं? भाई चहल साहब न्यू, न्यू, न्यू जमा हिसाब मत ले। एक बात से, सहल साहब भी कदे उस कूण में बड़े, कदे रणबीर धोरै आ जा, कदे सत्ते रै, जणू सीख तड़ जे बगत रहा है। ना हो म्हारा भाई तू, हम तो ऐसा है, हम तो जो रोल अदा कर रहा था ना, उसके विषय में चर्चा करी है। भाई चहल साहब ठेकेदार म्हारा भाई है, पुराना साथी। अरे भाई चहल साहब, और किसी नै देख के हांसां, कोई दो सिंगड़ी दिखा दे, क्यूकर हंसावांगे भी फिर। अब उसका कहने का तात्पर्य चाहे कहो मन्या, एक में नकल मार दी, चक्कू काढ लिया बराबर में। उसका कहने का मतलब था, इब के मार के दिखा। नकल मारनी है, कब्जी होगी। अगला वो गेलड़ा के भी हंसा, जैसे राजेश मेरे को कहते हंसा, नहीं, वो फिर उसका नहीं जिक्रा करे, ना, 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 तू बैठे रहे, उसका ऐसा रहे, तू ठीक सै। भाई राजेश भाई ने आपने फरमाइश करी, देखिए, वो एक कहावत नहीं है भाई, मांगेराम साझला कोल्हू, घर घर छोल रहे जा सैं, और बीर मर्द दुख सुख के साथी, ढाका ढोल रहे जा सैं। भाई जिसका ना है जीवन साथी, उसका तो हम कैसे कह सकते हैं उसकी आत्मा को शांति मिले? उसके लिए तो बड्डी भड़क सै भाई। अरे भाई, या भी कह सकां उसकी आत्मा को शांति मिले। अरे भाई, ईब यो, ओ म्हारा वो भाई गायक कह रहा था, अजीज म्हारा, बोल्या, धर्मपत्नी नै ब्याहली नै न्यू पूछ ले के मूतण का चक्कर है, मूत के आओगी के? बोल्या, न्यू पूछ ले के लेगी? नाश्ते में कह दी, और उन्नै कह दी, नहीं बेटा, बीड़ी पिला दो। तो भाई बिहार कानी भी रिश्ते तो देख भाई, माँ बाप न्यू सोचे भी वंश बेल चढ़ने के लिए ब्याह करवाया जा है, भी बुढ़ापे में भी सेवा हो। अरे भाई, इब तो ले हैं, जबकि जब घणे अच्छे भाग हैं, बहुत बढ़िया। अर ना तो भाई देखो, सारे बाजे बजाने पड़े हैं, यो काम भी जरूरी है भाई। अर ना तो भाई अब गहरी समस्या भी है, गहरी समस्या भी है या। अब बिहार में छोरा ब्याह लिया और बहू के बालक हो गया, फिर वो शादी के लायक भी हो गया, चाहे छोरा और चाहे छोरी हो, फिर वो बोथे आले आ जा हैं, नस्ल भी न्यारी भाती, चाल भी ढाल भी अलग अलग। और आप बतलाओगे बस न्यू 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 करके, क्या बात की ना, ना बराबर के रेल ही जा है भाषा की, उनने के पल्ले पड़ेगी, अपने नहीं थ्याओगी उनकी भाषा। अपने तो खतरा न्यू है कि दाई नै भी मुश्किल खड़ी हो जाएगी आगे, यो कौन सी भाषा बोलेगा। लेकिन वो ढांचे में इतना जब बोलण लग गए, जब ढांचे में ढल गया, ये वो पाटड़े पे भाती आओ, जब उनका सीधा किया, पैसा तो है नहीं, जीरी लगवा लो। अपने कई बार के मेरा भाती के ले आए भाई, भाती के ले आए। अरे भातिया ने कह दिया भाई, अपने देसी आदमी जो मुखिया हो, घर का सरपंच हो, अरे भाती आगे उसने करया करें, बड़े बुजुर्ग ने करेंगे जो परिवार में बड़ा हो। भाती के ले आए भाई, वो तो एंड जब सीधे पाटड़े पे खड़े होते भाई, पैसा तो है नहीं, जीरी लगवा लो। भाई, फरमाइश तो जब जीवांगे, इतने रवांगे, सांस में सांस लगा, इतने होती रहेंगी। ये तो और चाहवा भी फरमाइश आपकी आती रहे, और चाहे हम टेलीफोन पर पूरी करां, लेकिन फरमाइश करां हम। हेलो कह दिए, आप चाहे टेलीफोन करके देख लियो, आप न्यू कहोगे ना भाई यार रागनी सुना दे, वह सुना देंगे। और नहीं होगे तो कह देंगे भाई साहब सॉरी, गलती मरण में के लग गए भाई, ना रास्ता बतावांगे, तेरी मन की इच्छा पूरी होगी। बोल भाई, यूट्यूब पर रणबीर की करके गाल ते डुबकी छोड़ी। और आजकल तो पण, आजकल के घणी दूर जाने नहीं, घणी दूर जाने की जरूरत कोनी, एक बै न्यू करना है बस, एक बै न्यू। नौटंकी, सत्य फरमानिया। देखिए भाई, सरदार बेशक हो सै तो माणस, पर थोड़ा हा अंतर है। एक तो न्यू कहेंगे, एक 12 बजे की आंट लग है। आज तक हमने नहीं बेरा लग लिया भाई, 12 बजे के हो इनके। या भी राजेश भाई दिक्कत सी आ रही है। अपणा देसी पाळी हो जो भैंस गऊ जो चराता है, दोपहर को जोहड़ में भैंस नै लोटा देगा। अरे भाई, माचिस होगी तो बीड़ी नहीं पाओ, बीड़ी होगी तो माचिस नहीं पाओ। ऐसा समय था, आज के जमाने में नहीं है बात। कती आग पड़े, अर एक सरदार जा साइकिल पर गेल्यां, एक बीरबानी नै बैठा रह्या। अर पाळी चार पांच वो भड़क में थे भाई, कोई राय के राजा माचिस की जरूरत सै, सरदार नै देखते और तकलीफ मान गए, इस पे किसी लाइटर पावैं है बोल्या। पर पाळी की उल्टी जात हो है, मजाकिया हो पाळी। वो लवेसिया नै तो कूद के पड़े, बोल्या, "सरदार के सुथरी बहू ले रह्या, सरदार के सुथरी बहू ले रह्या।" वो चार पांच सात लड़दू थे, कूद पड़े, को ताळी बजावै। सरदार लखा के उन्नै बोल्या, "बहू तो आडी होगी, साडी तो बहन है।" और देखो, ऐसी धुन तो दारू वाले की तो नहीं हो सकती। हाँ, सुल्फे वाले की धुन पा सके हैं। जो ऐसी धुन है ना, जो ये एक धुन बंध रही है कि भाई कला करना, अनूप ना, सुथरी बताऊंगा, सुथरी बताऊंगा मैं तेरे। जब, ओहो हो हो। ओहो हो हो। चलो भाई, भगवान तेरी लंबी उम्र दे भाई, हम तो न्यू कहेंगे। ना, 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 ना। तो मैं गरीब आदमी भाई, मैं तो, अरे नहीं साहब। करो दी इतना। अनूप, करो दी इतना हो। करो दी इतना हो। अच्छा भाई, ये ले रही है। देखो। अच्छा भाई। जाना भाई, मन भी। मन्नै कह है, जब मन्नै कह है, अपना देख नहीं रहा। हैं? अच्छा, ये ले, यो इसका काका आ गया। बोला, "इसकी मत सुनो तो भातिया कैसा है।" नहीं, देखो, मैं तो एक लगन की बात कर रहा था। अक भैया, लगन सुल्फे वाले की हो सके। नशे में अंतर है, सुना कर, नशे नशे में अंतर है। दारू पीणिया रोला करेगा, सुल्फा पीणिया सुथरा बतलावैगा। सुल्फा पीणिया तो बटेऊ नै भी भाई कहा करे। नौका गायो भाई यार, अरे कुछ चा पाणी का करो रे। नहीं बढ़िया। कब? अर दारू पीणिया तो दो पैग लागते। आकड़ ज्यागा बोधा माणस। दारू चली जा, जिसके शीत में नशा होता हो, पी ले दारू। आकड़ेगा, दो घूंट लागते आकड़ जाएगा। अरे कहता बोधा इतना आकड़ जाता, मींह में खाट भीज रही है। अरे के कहे आजकल, चुप हो जा। के कर देगा भाई? बोले, पाइया पीतल भीतर धर दूंगा। बाबू मर जा बाजरे में टाट भटका के छोरा स्टैंड गन ठा ले। दारू पीते हैं। और सुल्फे आले सुथरे बतलावेंगे। ये इनकी, इन नहीं है सुल्फा जब कड़वे तमाखू की पिलानू पर सुना कर, सारे स्वाद की बेबे मत को। एकला मत ले और आने मिले। तब सुल्फे आले की तो इसी बात है, जब कड़वे तमाखू की लाग जाएगी ना, भीतर न बड़ेगा। चाहे गाम कट के मर जाओ, उसके लग के अपनी बाहर बढ़ाओ बस। अन्य का जिस करेगा भरेगा, चालो न भीतर ने भाई। कति बार न निकले। और दोनों होती है, और इनकी बतला भी, सोच दिमाग भी इनका अलग होता है। यो जैसे जकरा चाल रहा था ना, अक भाई मोल लिया है। एक को बिहार में तो ब्याह ना होया, बिहार में तो पढ़ लिया सेकंड हैंड 50,000 की को। और वो ले आया, इब साल भर में छक लिया। क्यों? ये कुछ चीजें ऐसी हैं जो दूसरे के बारे में अच्छी लग गई, अपने पास आने के बाद ठे, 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 खाली। तो वो मैं झक लिया, फिर न्यू उस मन में आई, अरे तू इसके दाम ठा ले नै यार, हो लिया जो काम होणा था। तो उसके दो ढब्बी थे, वे सुल्फा पिया करते, उन धोरै पहुंचा, अर वे डाकी सिगरेट फोड़ रे अर मंड रे, इस सुल्फा पीणे आले की माला ही टूटी रे सारी, यानी न्यू मंड्या लगा। हैं? अर वो मंड रे, बोले, "राम राम भाई।" उसके नै लखाए कोन्या, वो अपणे काम लाग रे। सुणा, बोले, "बहू बेचूं हूँ।" बोले, "दाम बोल।" लखावै कोन्या उसके नै। बोले, "दाम बोल।" बोले, "60,000।" बोले, "ठीक ला ले।" मंड रे, ठीक ला ले। वो न्यू कह 60,000, वो न्यू कह ठीक ला ले। और दूसरा साथी था ना, वो उस तै भी कड़वे तमाखू की पी रहा था। वो बोले, "अरे, के रोला है?" बोले, "बहू बेचूं हूँ।" बोले, "फिर दिक्कत के है?" बोले, "मैं न्यू कहूँ 60 लूंगा, यो कह ठीक ला ले।" बोले, "गलत जगह आ गया उरे ना, घूम के मेरे धोरै आ।" बुला लिया, बोले, "बोल।" बोले, "बहू बेचूं हूँ।" "कै की?" बोले, "60 की, 60,000 की।" बोले, "सुन ले तो, कोई बात नहीं, रुपये 60 के 70,000 दूंगा, पर एक कौल मेरी भी है।" बोले, "दे 100 दे किन की।" बोले, "के?" बोले, "रुपये 60,000 के 70,000 दूंगा, पर एक बात सुन ले, मोड़ बांध के थारै आऊंगा।" चलते चलते हंसते गाते हुए आप अपने घर चलेंगे। मनोरंजन के जैसा कि बताया था ना कि ये किसा टाइम हो, उड़े हंसण का राह काढ लेंगे। जैसे भाई बाली ने बताया था, बोला, "बैठी रहो, मील आले।" न्यूए शाम को जब एक सारे काम धंधे तै फारग हो लेती थी, जब ये दफ्तर को चलती थी, फिर वहाँ उड़े सारी भड़ास काढ्या करती। दिन छिप गया और वो घूमण गई पांच सातां का टोल, और वो बैठी थी, बताओ था जो बाजे आले न्यू बैठी गोल दायरा बनाए। अरे न्यू तो खातिया की छुट्टी होगी, काम पर तै आए थे, चिणाई पर थे, खाती आवण चाली। एक कहण लगी, "ये उठ लो, के सै, खाती आवैं सैं।" एक स्याणी लुगाई थी, बोली, "खाती ए तो होंगे, कहाँ सैं खाती?" बोली, "जी बैठी रहो, के डर सै? ये तो दिन में भी सूत बांध के देख्या करें, इन्नै ना दिखे।" बोले।